सुरीले आवाज, खनकती साज को छत्तीसगढ़ के कोने कोने में पहुंचाने के लिए प्रतिबद्ध रागदीप डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, गुंडरदेही। Mobile number 9589713462। अई बोदरा, तें वहाँ कब ले गायिका बन गेस या हमारी स्टूडियो मा हस? अई गायिका होतेन त बड़ गाते रहे स्टूडियो मा आके। फेर काला बताबे बहिनी, मैं इहाँ एक ठन लाइट एंड साउंड के डबिंग करे बर आए हंव वो। अई महूं उहीच काम बर तो आ हों या। फेर बड़ सुंदर स्टूडियो हे या। अई? काकर स्टूडियो बहिनी? अई त तें नइ जानत रहे का या? नइ जानत हन। त गुंडरदेही के स्टूडियो में हम तो कई बार आहन बहिनी, हाँ तो। अई मैं त पहिलीच घांव आत हों या। अई त ये काकर स्टूडियो हे या? अई त तें नइ जानस या? ये हा कुलदीप भाई के स्टूडियो हरे या। अई कुलदीप भाई के, अपन कुलदीप भाई के? अई ओ कुलदीप भाई ह त रिखी छतरी भैया के प्रोग्राम में गाना गाथे या। हव या, उहीच हरे, रागदीप डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो नाम हे स्टूडियो के। फेर बने करिस बहिनी, हमर दुरुग के तीर मा गुंडरदेही के 1 किलोमीटर दुरिहा में रंग कठेरा म अतका सुंदर स्टूडियो खोले। हव बहिनी, सब्बो झन ला जाबो ना, तब बताबो कि हमर दुरुग भिलाई अउ आसपास के गांव वाले मन बर बड़ सुग्घर हवय। त ये स्टूडियो म का का काम होथे बहिनी? वाह, तें नइ जानस वो? इहाँ जस गीत, लोकगीत, फिल्म के साउंड, लाइट एंड साउंड, सब्बो प्रकार के। मतलब जतका रिकॉर्डिंग से संबंधित हवे, सब्बो काम होथे। सब्बो काम। त बहिनी सुन ना, बड़ सुंदर स्टूडियो हे कुलदीप भाई के। अब ये बात ला हमन सब्बो झन ला जाके बताबो न, हमर जतका पिक्चर वाले हे, जतका प्रोग्राम वाले हे, जतका गाना बजाना वाले हे, ते सब ला बताबो कि जल्दी जल्दी जाए अउ कुलदीप भाई के स्टूडियो में संपर्क करे कहिके। अउ उहाँ जाके अपन सब्बो प्रकार के गाना के होए, चाहे एल्बम के होए, सबो रिकॉर्डिंग ला इहिंचे कराए कहिके। त पता ल जल्दी बता देन कुलदीप भाई के वो। त ओला देखव, हमर स्क्रीन म लिखावत हवय। संगवारी हो, अउ आप मन से एक ठन निवेदन घलोक हे, ये स्टूडियो हा बहुत सुंदर स्टूडियो हे हमर गांव गंवई के। अउ ये ते हमर दुरुगेच के तीर में हवे, गुंडरदेही से 1 किलोमीटर रंग कठेरा में, अउ रंग कठेरा के रोडेच ऊपर में स्टूडियो हे हमर कुलदीप भाई के। अउ पता आप मन ला हमर टीवी स्क्रीन में देखात हन, त जरूर संपर्क करहू। जय जोहार। संगी हो, जय जोहार। आप सब ला प्रणाम करत हों। संगवारी हो, आज मैं आप सब झन ला ये बताना चाहत हों कि आज मैं हा हमार छोटे भाई कुलदीप सारवा जी के एक बहुत ही प्यारा सा स्टूडियो हे गुंडरदेही में। आज मैं ओखर स्टूडियो में गीत गाए बर आए हों। गाना के रिकॉर्डिंग होए हे, जल्द ही आप ला सुने ला मिलही। स्टूडियो के नाम हे रागदीप स्टूडियो। ये स्टूडियो हा गुंडरदेही के तीर में हे, रन कठेरा में। अउ कुलदीप सारवा जी एक बहुत ही सुंदर गायक हे, बहुत ही बढ़िया संगीतकार हे, बहुत ही शानदार इंसान हे। अइसनहा हमार जो कुलदीप सारवा जी हे, ओखर स्टूडियो रागदीप ला बहुत बहुत शुभकामना कि ये स्टूडियो बहुत कलाकार मन आके इहाँ रिकॉर्डिंग करे, आप सबके आशीर्वाद मिले। अउ संगी हो, आप सबो झन से, मोर जम्मो कलाकार भाई बहिनी मन से भी निवेदन हे कि आप मन ये स्टूडियो में आवव अउ ये स्टूडियो के प्रति अपन आशीर्वाद देवव। अउ आप सबो झन इहाँ आके गाना गावव, शूटिंग करव, बहुत ही सुंदर फील हे अउ बहुत मजा आइस मोला। जल्द ही आपसे फिर से मिलहूँ रागदीप में भी। अउ आप सब ला प्रणाम करत हों, जय जोहार, प्रणाम। अउ ये चाहत हों कि हमर बोली भाखा संस्कृति ला आगू बढ़ाए बर आप सब झन हमार छत्तीसगढ़ी गीत मन ला सुनव, देखव अउ सपरिवार आशीर्वाद देवव। संगी हो, रागदीप स्टूडियो ले कहत हों आप सब ला कि आप मन सबो झन अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। जय जोहार, प्रणाम। दीवानी मैं तो हाँ तोर दीवानी, दीवानी मैं तो हाँ तोर दीवानी। सुरीले आवाज, खनकती साज को छत्तीसगढ़ के कोने कोने में पहुंचाने के लिए प्रतिबद्ध रागदीप डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, गुंडरदेही। Mobile number 9589713462। एकर बाद ओला, हाँ, चालू हे, वो एंगल से ले लगही। 1, 2, 3, 4। मोला भरोसा हावय तोर मया। स्माइल है ना चेहरा में। संगी बना।